नमस्कार। आइए आज बात कल जाओ खेसारी लाल और अंजना सिंह के कुछ विवादित बयान पर। हम अंजना सिंह से पूछल चाहत बानी। सुने में आवता कि का तो उनका के मौगा हवन, तो उनकर फिल्म नहीं चलत। अंजना सिंह तोहारा कैसे मालूम बा के उ मौगा बाड़े? उनकर कबो प्राइवेट पार्ट देखले बाड़ू का? उनका से मिलल बाड़ू कि कहत बाड़ू? हमारा तो लागता कि कबो मिलल बाड़ू। का तोहार मन ना भरल? फिर से एक बेर मिल के देख ल, तोहर पानी निकाल दिए। ज्यादा जोश आ गइल बा तोहरा में। कम बोला, फायदा करी, ठीक ना? खेसारी हौ हवे त हई हवे, उनकर फिल्म नहीं चलत। तार मालूम बा कहता हूँ कि 22 गो फिल्म हम साइन करके रखले बानी, तो उनकर एगो गाना जितना बजट होत हुई ना, तो तुम्हारे एगो फिल्म को होत हुई। एक मालूम कर लिह, ठीक बा? आइल बा मौका बाड़े, तोहर मरद आइल बाड़े, कुछ लाइव में बोलल बाड़े कि जब अपन बेटी पे आइल लाइव में आके बोल लगल कैसे तो हौ से। जब खेसारी लाल के बेटी पे गाना गाओ तहन गंदा गंदा कुछ कुछ लिखत रहन, कुछ कोई वीडियो बनावत रहे, तो वो टाइम कहाँ रह? वो कोई के बेटी ना रही। अपना बेटी पे आ गल त तू लाइव में आके हई क देम, हई से फाड़ देम त चीर देम। अपना पे आवल ना, तब ज्ञान आवे लगला, ठीक ना? और हाँ अंजना सिंह, ज्यादा मर्द देखे के बना, तो एक बेर फिर जाके देख लो। मर्द हवे के मौगा हवे, तोहरा के बता दियन कि हम कहानी। औकात में रह, ठीक बा? उनकर बराबरी करे में तोहरा बहुत दिन लागी अभी, ठीक ना? उनकर बराबरी मत कर तू। अरे हीरो के देन बा कि हीरोइन के नाम भइल बा। तोहर कौची नाम बा हो? चाची लेखा हो गलू अभी बात किल बहू। यही से कोई तोहरा के चाची नहीं कहत। सही कहता लोग, तू हीरोइन जो नहीं क्यों अब सही में चाची हो गलू। तोहरा कोई पूछता अब गाना में चाहे फिल्म में कोई पूछता? कौन तोहर फिल्म चलल बा जौन अकेले बनल बाड़ू? कौन चलल बा हो? खेसारी लाल से पंगा मत लो, ठीक रही। सब कोई के खेसारिये से दिक्कत बा, और कोई से ना। सब कोई के लगा था कि खेसारी इतना बड़ा नाम कैसे हो गया, इतना बड़ा कैसे गाड़ी ले लिया, इतना पैसा कैसे कमा लिया। अरे मेहनत किया है बंदा भाई, तब इतना आगे बढ़ा है। औकात में रह जा, ठीक ना? पॉडकास्ट में जा तो जा, खेसारी के बिना नाम ले ले तो जना के पेटे नहीं भरत। खेसारी नाम ब्रांड है, याद रखना आप सब। अब बोलत बाड़ू के आर्मी मौगा, धई मौगा। जब उनकर फैन गरमा जी ना, समझ जा। ज्यादा कुछ ना बोलम, ये सब औकात में रह। जब खेसारी संग फिल्म करत रहो तो मौगा ना रहन, आज मौगा हो गलन। अच्छा तुहारा कैसे मालूम कि मौगा बड़े हो? ये तू बतावा। ये कैसे जान गलू कि तू मौगा बाड़े? वो मौगा रहते तो 2 गो बच्चा उनकर होल, उतना बड़ा बड़ा वो कैसे हो गए हो? आ तुहारा के काहे यश मिश्रा छोड़ दिले? का रीजन रहे? ऐसे ज्यादा मत बोलो बाबा, ठीक ना? बंद करा ये सब बात, तो अपन काम पे ध्यान दो। खेसारी के बराबरी करे में बहुत दिन लगी तुम्हारा। यश मिश्रा जी आपको भी बोल रहे हैं। आप बोल रहे हैं कि लड़की का सम्मान कीजिए, अपना पे आवला ना तब बुझाला। अब कौन लड़की के तू बारे में बोलल बड़ा?
कि आवाज उठाते हैं लड़कियों पे, इति करते हैं, धौ करते हैं। कब बोलल बड़ा? खेसारी लाल के बेटी के कृति के उनका ऊपर गाना होत रहे, गंदा गंदा गाना गावत हन लोग, तो कब बोलल बड़ा? पोस्ट कइल बड़ा कुछ? ऐसे औकात में, ठीक है, व्हाट्सएप में जाके माइक धके अलाउंस करा भी, तब बराबरी करी है। फिल्म तो चले नहीं, एल्बम बराबरी करे, खाली फिल्में बनाए सही चलल बा तुहार? कितना बजट बा फिल्म तुहार? वो एगो गाना गावलन तुहरा एगो फिल्म के बजट में, ठीक ना? एगो गाना के बजट में तुहार एगो फिल्म होत हुई। सही से पता कर लो, आगे से फिर से बोल लो, फिर से वीडियो लाइन, ठीक ना? ऐसे एकदम चुप हो जाएगा बा। खेसारी की बराबरी ना, खेसारी नाम एक ब्रांड है, ठीक है। नमस्कार।